हेलो, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके भाई दीपक दीपांशु। तो आप सभी को स्वागत है हमारे इस यूट्यूब चैनल में दीपक दीपांशु राइटर में। तरुआ लोग कैसन बानी, हमारा आशा न पूर्ण विश्वास बा कि वो सब एकदम ठीक हो और एकदम ठीक रही, मस्त रही, स्वस्थ रही। और सावन माह में, सावन में वो सबके भोलेनाथ एकदम शायर वो सब पड़ रहे और वो सब अपने ज़िंदगी में खूब एकदम विकास तरक्की एकदम करी जा। अच्छा गाना, अच्छा चीज़ लेकर के आएंगे मार्केट में। तो हमनी के वो सबके साथ ये सब कामना बा। तो आज हम वो सब खातिर बहुत ही एकदम बेहतरीन सैड सॉन्ग लेकर के आइल बनी। सैड सॉन्ग हिट मैटर 2024 तर्जबा पागला के हाल। सिंगल सॉन्ग बाटे लेकिन एकदम बहुत ही सुपर सॉन्ग बा। हमारा आशा न पूर्ण विश्वास वगैरह वो सबके बेहद पसंद आई। तो और वो सबके अच्छा लगी तो चैनल के ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर कमेंट जरूर करब जा। और कुछ प्रॉब्लम के वजह से हम अपने छोट भाई बड़ भैया जी से लोग बतावल चाहते नहीं कि कुछ दिक्कत प्रॉब्लम के वजह से आजकल वीडियो नहीं खा पावत। आज हमारा पूरा मतलब कि कोशिश बा, प्रयास बा कि अब वो सबके लगातार वीडियो मिले, अच्छा मैटर मिले, अच्छा शब्द एकदम रो सबके दे हम अच्छा मैटर दे हम। तो और वो सब जे भी भाई अभी तक ले चैनल के सब्सक्राइब नहीं कर ले, प्लीज़ वो सब सब्सक्राइब कर लीजिए और अपने भाई के सपोर्ट करीजिए और चैनल के सपोर्ट करीजिए दीपक दीपांशु राइटर के। तो चलिए और वो सब की देर ना करते हुए हम वो सब के मुखड़ा के डमी करके सुनाई। सैड सॉन्ग है, सैड सॉन्ग 2024 हिट मैटर तर्जबा पागला के हाल। बहुत ही एकदम अच्छा सॉन्ग बाटे, बेहतरीन सॉन्ग बा। चलिए वो सब के हम मुखड़ा के डमी करके सुनावते नहीं। अरे घुट घुट के जियतानी हमरो जिंदगिया जियल काल भइल बा। दू बार बा। घुट घुट के जियतानी हमरो जिंदगिया जियल काल भइल बा। अरे पगली तुहरे हो बिना पागल के हाल भइल बा। ए जानो तुहरे हो बिना पागल के हाल भइल बा। तो हमनी के मुखड़ा रहा। हमारा आशा न पूर्ण विश्वास बा कि हमारी लिखल शब्द लिखल मुखड़ा बेहद एकदम पसंद आई। अच्छा लगी तो प्लीज़ अपने भाई को और चैनल के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करब जा। तो चलिए दोस्तों फर्स्ट अंतरा डमी करके सुनाते नहीं। चलिए तो हमनी के फर्स्ट अंतरा बाटे। तो प्लीज़ रो सबसे रो सब हमारे लिखल गाना अच्छा लगी पसंद आई तो प्लीज़ रो सब अपने भाई के सपोर्ट करब जा, चैनल सब्सक्राइब लाइक जरूर करब जा। जे भी भाई के पर्सनली सॉन्ग लगे होगी, पर्सनल गाना कम से कम चार्ज में भाई खातिर गाना लिख दे, भाई हमसे संपर्क कर सकते हैं कॉल और व्हाट्सएप के जरिए। भाई को अच्छा मैटर अच्छा गाना लिख दिया जाएगा। तो चलिए वो सबका फर्स्ट अंतरा के डमी करके सुनाओ तनी। नींदियो न आवे रात में का हम करी, तोहरे हो फोटो लेके तकियावे लगे धरी। दो बार बा। नींदियो न आवे रात में का हम करी, तोहरे हो फोटो लेके तकियावे लगे धरी। चल गइल ससुर जब से हमरो हाल एकदम बेहाल भइल बा। चल गइल ससुर जब से हमरो तो हाल एकदम बेहाल भइल बा। ए जानो तोहरे हो बिना पागल के हाल भइल बा।
रे पगली तुहरे हो बिना पगला के हाल भइल बा। उहे बाटे जौन फर्स्ट अंतरा में पंचम लाइन बा, तो वो सब देख लेब जा। तो चलिए हमने के फर्स्ट अंतरा रहा और सब जरूर सुन करके बताइब जा कि हाँ गाना लिखल कैसन लागल। कमेंट करब जा अपने भाई खातिर कि हाँ, और सबको जरूर बतावे के बा कि कैसन गाना लिखले बने। तो प्लीज़ अपने भाई के सपोर्ट में अपने भाई खातिर जरूर वो सब एक बार कमेंट जरूर करब जा। तो चलिए सेकंड अंतरा के डमी करके सुनाओ तनी। तो हमने के सेकंड अंतरा बाटे, तो जे भी भाई के ये सॉन्ग पसंद आई भाई अपने नाम रख करके गा सकत है। फुल एंड फ्री सॉन्ग बा, कोनो प्रकार के दिक्कत परेशानी नहीं है। कोई भी कोनो चीज़ के दिक्कत परेशानी होगी हमसे संपर्क कर लेवे के बा। और एकदम ये गाना फुल एंड फ्री बाटे। तो जे भी भाई ये गाना के गावल चाहता भाई अपन नाम, दोस्त, मित्र, राइटर किसी के भी नाम रख करके गा सकते हैं। तो चलिए हम लोग सबके सेकंड अंतरा के डमी करके सुनाओ। तो जे भी भाई के पर्सनली सॉन्ग लेवे होगी भाई कॉल या व्हाट्सएप के जरिए हमसे संपर्क कर सकते हैं। भाई खाते एकदम अच्छा शब्द, अच्छा मैटर लिख दिए। तो चलिए रोज सबके देर न करते हम सेकंड अंतरा के डमी करते नहीं। खइले रहू क्रिया सोना छोड़ के नहीं जाइम, आ चंदन दीपक तोहरा के कबो ना भुलाइम। खइले रहू क्रिया सोना छोड़ के नहीं जाइम, चारे चंदन दीपक तुहरा के कबो ना भुलाइम। कि तोहरे टेंशन में जियल मुहाल भइल बा, कि तोहरे टेंशन में जियल मुहाल भइल बा। हे जानू तोहरे हो बिना पगला के हाल भइल बा। रे पगली तोहरे हो बिना पगला के हाल भइल बा। तो ये हमने ये गाना ला रो सब जरूर सुन करके पूरा गाना बताइब जा कि हाँ कैसन लागल हमारा लिखल गाना। रो सब के भाई रो सब खातिर कितना मेहनत करता, कितना गाना अच्छा बैटर बना के दिले बा। रो सब जरूर कमेंट करब जा। अच्छा लगी तो प्लीज़ अपने भाई के सपोर्ट में लाइक शेयर कमेंट, चैनल सब्सक्राइब। आ जे भी भाई के पर्सनली सॉन्ग लेवे को कि कॉल व्हाट्सएप के जरिए भाई संपर्क कर सकता है। कम से कम चार्ज में भाई खातिर गाना लिख दी। तो चलिए नेक्स्ट सॉन्ग के लिए टाटा बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय हो भोजपुरी समाज, जय मां सरस्वती।